हर साल की भांति इस साल भी भितिहरवा पूजा समिति आप सभी तमाम भक्तजनों को हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है, करती थी और करती रहेगी। मिक्स बाय धर्मेश धमाका। दर्शन करे खाती अइले हो ऐसे पाहिजी, दर्शन करे खाती अइले हो हई भगतन के रेला में। दर्शन करे खाती अइले हो हई भगतन के रेला में। हम सैया भुलाई गइले भितिहरवा के मेला में। हमर जऊ भुलाई गइले भितिहरवा के मेला में। दर्शन करे खाती अइले हो हई भगतन के रेला में। दर्शन करे खाती अइले हो हई भगतन के रेला में। हम सैया भुलाई गइले भितिहरवा के मेला में। हमर जऊ भुलाई गइले भितिहरवा के मेला में। अभी हमारी कमेटी को सूचना मिला है कि एक औरत का पति भुला गए हैं। हम माता बहनों से अनुरोध करते हैं कि अपने अपने सामान की सुरक्षा स्वयं करें और छोटे छोटे बच्चे को इधर उधर घूमने न दें, कोई भी घटना हो सकती है। जय माता दी। कोइले रोही आँखी में कजरवा नजरवा न केहू के लागी। धक धक धड़के हमर छतिया कैसे रहिए माजी। ऐसे पहजर बोले ना। कोइले रोही आँखी में कजरवा नजरवा न केहू के लागी। धक धक धड़के हमर छतिया कैसे रहिए माजी। पढ़लो ना लिखलो गंवार बड़े आ पढ़लो ना लिखलो गंवार बड़े कहाँ खोजी हम खेला में। आ पढ़लो ना लिखलो गंवार बड़े कहाँ खोजी हम खेला में। हम सैया भुलाई गइले भितिहरवा के मेला में। हमर जऊ भुलाई गइले भितिहरवा के मेला में। हमारी कमेटी के जितने भी सदस्य हैं उनसे मेरा निवेदन है कि मेला में गंदगी न फैलाने दें। मेला में जो भी माता और बहनें आई हैं माता का दर्शन करें, प्रसाद लें और अपने अपने घर को चलते रहें। जय माता दी। कहाँ कहाँ खोज मेला में भीड़ लागल बा भारी। आ डोहरे लागता है सिपाही जी रोड पर चलता गाड़ी। सुने ना कहाँ कहाँ खोज मेला में भीड़ लागल बा भारी। डोहरे लागता है सिपाही जी रोड पर चलता गाड़ी। अमनवा हमारे घबराई बाटे। मनवा हमारे घबराइल बट कौन पड़ी गइले खेला में। मनवा हमारे घबराइल बट कौन पड़े गइले खेला में। हम सैया भुलाई गइले भितिहरवा के मेला में। हम सैया भुलाई गइले भितिहरवा के मेला में। ऐसे पाही इधर आओ तो। जी हजूर बोली क्या कहतानी। आज चले जाओ इनके साथ मेला में, इनके पति भुला गए हैं। मेला में जाके खोजो तो। क्या नाम है जी आपका पति का? धर्मेश धमाका नाम है। अब बड़ा अच्छा नाम है जी। चली खोजल जाओ। हे देवी मैया कृपा करो उनका से मिलावा दो ना तो राइटर मनीष शर्मा के घरे तू पहुँचा दो। हे देवी मैया कृपा करो उनका
से मिलवा दो ना तो राइटर मनीष शर्मा के घर तू पहुँचा दो। धर्म धमाका नाम हवे धर्म धमाका नाम हवे कहाँ खोजी हम अकेला में। धर्म धमाका नाम हवे कहाँ खोजी हम अकेला में। हम सोइया भुलाई गईले भितिहरवा के मेला में। हमर जौ भुलाई गईले भितिहरवा के मेला में। रिकॉर्डिंग बाय महाकाल स्टूडियो नरकट।